बछलाथ्व पुन्हि, स्वांया पुन्हि, 2565 औं बुद्ध जयन्ती। अहिंसा लिसें विश्व शान्तिया प्रतीक गौतम बुद्धया शिक्षायात लुमंकुसे थीथी ज्याझ्वः यानाः हनेगु दिं खः। मरणम्पि दुःखम्। थौंकन्हय् नेपाःया लुम्बिनी सिद्धार्थ राजकुमार कथं जन्म जुयाः बोधगयाय् बोधिज्ञान प्राप्त याना बिज्यासेंलि वसपोल गौतम बुद्धया नामं हलिं न्यंक नां जाल। वसपोलया जीवनय् स्वंगू संयोग चूलाःगु दिं कथं हलिं न्यंक वैशाख पुन्हि खुन्हु बुद्ध जयन्ती हनेगु याः। थुगुसी ज्येष्ठ 12 गते 2645 औं जन्मदिवस, 2610 औं बोधिज्ञान प्राप्ति लिसें 2565 औं महापरिनिर्वाण यानाः थथे स्वंगू हे संयोग छन्हु हे चूलाःगु पवित्र दिंया लसताय् यलया गुइत त्वालय् बृहत् बौद्ध सभा जूगु दु। बुद्ध जयन्ती समारोह समितिं बुद्ध संवत् 2565 या ग्वसालय् सीमित मनूतय्गु भौतिक उपस्थिति व प्रविधिया माध्यमं भर्चुअल तरिकां थुगुसीया बुद्ध जयन्ती हंगु खः। 2565 औं बुद्ध जयन्ती स्वर्ण महोत्सव याये लागि झी त्वाःबासी सकलें सहलह यानाः स्वर्ण महोत्सव झीथाय् गुइतलं पाः कयाः थुकियात झःझः धाय्केया लागि झीसं कुतः यानागु खः। तर हलिमय् न्यंक थ्व कोभिड-19 या महामारीं ग्रसित जुयाच्वंगु थ्व समयलय् समय जुयाः झीसं जुम मार्फतं थ्व थुगुसीया बुद्ध जयन्ती समारोह न्ह्याकाच्वनागु जुल। बुद्ध जयन्ती समारोह ज्याझ्वलय् मू पाहां कथं अखिल नेपाल भिक्षु महासंघया न्वकू धर्ममूर्ति महास्थविर, पाहां कथं यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन, विघटित प्रतिनिधि सभाया सांसद कृष्णलाल महर्जन, प्रदेश सांसद लगायत थीथी ख्यःया प्रबुद्ध व्यक्तित्वतय्गु भर्चुअल माध्यमं बृहत् बौद्ध सभाय् स्वानादीगु खः। यलया परम्परागत बहालं पाःब्व लःल्हानाः बुद्ध जयन्ती तःजिक हना वयाच्वंगु खः। थुयां 50 दँ न्ह्यः नं गुइत त्वालं तःजिक बुद्ध जयन्ती हंगु लुमन्ति थुगुसी स्वर्ण महोत्सवया रूपय् बुद्ध जयन्ती हंगु खः। थ्व न्ह्यः झी झिंझिं बाहा बही चिवाद्यः फुक्क झी आः ल्यं दनि झीसं स्वयाच्वना। तर थ्व स्वयाः नं झीसं थन स्वयेबलय् झीगु व स्वयाः नं न्ह्यः अझ किराँतकालपाखे थनयापिं आदिवासी ज्यापुत चाहिँ नि थन समुदायपिं मनूत थन च्वने धुंकल धकाः धइगु नं खँ झीसं न्यना तया। धायेबलय् थन थौं समारोह समिति न्हाचः नान्केजीं नं धयादी धुंकल भतिचा भतिचा खँ, विशेष यानाः गुइत थाय् झी महर्जनत, अथे हे शाक्य, श्रेष्ठ, थ्व स्वंगू थ्व जातिपिं पासापिं मुनाः चाहिँ नि थ्व झी हनेबहःपिं पुर्खापिं मुनाः चाहिँ नि थ्व त्वाःया चाहिँ नि सृजना जुयाच्वंगु खँय् कयाः झी हरेक समारोह समिति वयेबलय् नं चाहिँ झी थ्व फुक्क जातिपिं मनूतय्त आःतक नं झीसं चाहिँ नि छगू चाहिँ नि समेटे यानाः झी सकलें मुनाः चाहिँ नि झीसं गु ज्या न्ह्याका वयाच्वनागु खः। थ्व उपति छगू लिच्छवि कालय् नं झीसं आपालं छगू चाहिँ नि विद्या केन्द्रया रूपय् चाहिँ नि झी विकास जू। थ्व थाय्‌यात कयाः थ्व अन्तर्राष्ट्रिय जगतय् तक नं सायद झीत लगे जू। झीसं आः छिं सियावल, ज्ञानेन्द्रजीं ला भतिचा थुकिया यक्व अध्ययन हे न्ह्याकाच्वनागु जुल। तर थुलिमछि थासय्, थुलिमछि सम्पत्ति दु थासय्, थुलिमछि सम्पदा दु थासय् झीपिं च्वनाः नं गुइत बहिया इतिहास झीसं मसीका च्वनेमाल धकाः धाःसा सायद झीपिं चाहिँ नि यक्व हे ल्यूने लाःगु थें जुइ। अथे जुयाः झीसं थ्व चिजय् अध्ययन यायेनु, सय्‌केनु, सीकेनु, थन च्वंपति दुगु सम्पदायात अझ नं झीसं जगेर्ना यायेगु निंतिं झीपिं निरन्तर कुतः यानाः झीसं न्ह्याःवने फत धाःसा गुइतया ऐतिहासिक पक्ष, सामाजिक व धार्मिक, आर्थिक हरेक हिसाबं नं थनया चाहिँ नि छगू स्वरूपत झीसं परिवर्तन याये फइ धकाः झीसं ताय्‌केमाः। थुसिया बुद्ध जयन्ती भौतिक रूपं फुक्क फुक्कसित उपस्थित याकाः तःजिक हनेगु ग्वसाः ग्वयातःगु खः। तर कोरोनाया न्हू लहरं महामारीया रूप काःगुलिं सीमित व्यक्तित्वतय्गु भौतिक उपस्थिति बुद्ध जयन्ती हंगु खः। थथे स्वर्ण महोत्सवया लसताय् बुद्ध जयन्ती समारोह समितिया छ्याञ्जे ज्ञानेन्द्र शाक्यया सम्पादनय् स्मारिकाया पितब्वज्या नं बृहत् बौद्ध सभाय् याःगु खः। थथे थ्व बुद्ध जयन्ती सम्बन्धी सुरुवातंनिसें थुकिया इतिहास छु खः, यलय् बुद्ध जयन्तीया इतिहास छु खः, थ्व विषयलय् चाहिँ आर्टिकलत दु। अन चाहिँ 50 वर्ष न्ह्यः थन चाहिँ स्वया यंकेबलय् छपा फोटो लुयावल, अके चाहिँ गु चाहिँ पदाधिकारीपिं स्वयेबलय् पदाधिकारीपिं ला झन्डै झन्डै चाहिँ सकलें मदये धुंकल। अले अन चाहिँ सक्रियपिं थेक स्वया हयेबलय् एकदमै थोरै जक तसकं हे चाहिँ ल्हातय् ल्याखा दुपिं मला जक दनि धायेबलय् ओहो, आः थ्व स्वयाः 10 वर्ष न्ह्यः चाहिँ यदि चाहिँ झीसं थ्व खँ उठे जू जूसा अनपिंके चाहिँ न्यनेकने यानाः न्हापा 50 वर्ष न्ह्यः छु छु जू थें धकाः चाहिँ अझ डकुमेन्ट याये ज्यू। कम से कम आः जीवित आः चाहिँ बिज्यानाच्वंपिं वसपोलपिंके सां झीसं न्यने धकाः झीसं इन्टरभ्यू कया, इन्टरभ्यू कयाः चाहिँ छगू आर्टिकल चाहिँ अझ नं थुके चाहिँ समावेश जू दु। व नं चाहिँ महत्त्वपूर्ण आर्टिकल खः। भगवान बुद्धया जीवनी, अले जीवनी लिसे स्वानाः लुम्बिनी, लुम्बिनी व भगवान बुद्धया जीवनीया सम्बन्धी चाहिँ अन प्यंगू न्यागू आर्टिकल दु। व नं तसकं हे सारगर्भित आर्टिकल दु। थ्व बुद्ध जयन्ती झीसं चाहिँ हनेगु कारणं यानाः सद्धर्म ल्यनाच्वनेमा, थ्व धर्म सिना मवनेमा। अथे आइक्वया बुद्ध जयन्ती समारोह हनेगु निंतिं सुरतचन्द्र महाविहार न्ह्याकः बहियात नं पाःब्व लःल्हाःगु खः। महामानव भगवान बुद्धयात एसियाया ज्योति कथं नं कायेगु याः। गौतम बुद्धं प्रतिपादन याना बिज्याःगु धर्म व उपदेश नेपाःलिसें भारत, चीन, श्रीलंका, लाओस, थाइल्याण्ड, कम्बोडिया, भियतनाम, भुटान, जापान, मंगोलिया लिसें थीथी देशं नाला वयाच्वंगु दु। सम्मा समाधियामि।